Sir, good morning. सामने चले जाना, सामने बैठना। फोटो फोटो घे फोटो फाट फुडे वच ना काय फाटीत राव सगळें मेळटलें सर फोटो घे मातसो राज फाटी मरे Hi, Mia. रेंज प्रॉब्लेम बाहेर दिता म्हटलं सांग ना हां ओके सर ओके ओके ये इसको कौन रखा है? गुड मॉर्निंग मॅच झालं असेल येस नमस्कार तुम्ही पाहू शकता आता सध्या कलिजाचे जे डेमोलिशन चाललेले असतात त्या डेमोलिशनाक सध्या सगळी ह्या ऑथॉरिटी वगैरे जे आमचे ऑफिसर्स आहात सगळे पुलीस हांगासर पावलेले आसा त्याच प्रमाणे नॉर्थ गोवा SP आमचे सोबीत सक्सेना तसेच आमचे म्हापसा DYSP जुबा दलवी व तशी सगळे टीम ही सगळी हांगासर पावलेली आसा अरे वन यार फोन मारता रे
यो घे जर परत एकदा घे कलिजाच्या बोर्डाकडे पोलीस आहे ना. नमस्कार. आम्ही परत एकदा पावलेले असा तुमका एक नवी अपडेट घेऊन त्याचप्रमाणे जे एक नामांकित जे करीज रेस्टॉरंट जे आसले अंजुनान त्याचे डेमोलिश चालू असा. जी ऑर्डर काढल्या त्याप्रमाणे सध्या डेमोलिशन चालू असा आणि या डेमोलिशनात सध्या ॲट प्रेझेंट हजर झाले असतात आमचे म्हापसा DYSP जुबा दलवी, त्याचप्रमाणे नॉर्थ गोवा SP आमचे शोभित सक्सेना व तसेच बाकीचे मेन ऑफिसर्स आहे व तसेच सगळी टीम हांगासर सध्या IGP पासून पावलेले असतात. त्याचप्रमाणे डेमोलिशन जे असतात ते सकाळी 7 मेरेन चालू केल्ले आसा. सध्या मेरेन काही भाग त्यांच्यानी डेमोलिशनाक सुरवात केली आसा आणि अजून जो पहिलो भाग हा तो डेमोलिशनाक त्यांच्यानी सांगलेले आसा करतो म्हणून. त्याचप्रमाणे आमचे जी डेप्युटी कलेक्टर हा मिस मामू हेगे हांगासर पावलेली आसा आणि तुम्ही पळोवू शकता माझ्या फाटल्यान जे ऑफिसर सध्या पावलेले आसा व तशेंच आमकां दिसलें येता की तांचे जे एडवोकेट आहा ते वकील जे आहा ते सुद्दां हांगासर हजर आहा सध्या आणि पुरी टीम जी हांगासर सध्या डेमोलिशनाक जे काम सुरू केल्लें आसा तेंच्यांनी. अशीच तुमकां परत नवी अपडेट आमच्या कडसून मेळत रावतली. पळयत राहा तुमी. हांव साहेब प्रकाश कुबडे, गोंयकार पॉयंट न्यूज. त्याचप्रमाणे तुम्ही पळोवू शकता जो बिचाच्या सकयलो जो भाग हा तो तेंच्यांनी आता सध्या तोडपाक सुरू केल्लो आसा. हे जे आसा ते लायव्ह दृश्य आमी तुमकां दाखयता सध्या गोंयकार पॉयंट न्यूज चॅनला वयल्यान. जो बिचाचो जो सकयलो जो भाग जो सकयलो पट्टो जो आसा जे प्लॅटफॉर्म सध्या तेंच्यांनी जे बांदलेले आसले गलिजाचे ते सध्या तोडपाच्या मार्गाचेर आसा. त्याचप्रमाणे आता तुम्ही पळोवू शकता माझ्या फाटल्यान पासून जी रेस्टॉरंटाची जी टेबलां वगैरे जे आसा तेंचे शिफ्टिंग चालू आसा. वयर तुम्ही पळोवू शकता जो गुदांव आमी तुमकां दाखयलेलो त्या गुदांवान जो लिकर आसलो तो लिकर पासून सध्या खंय तरी शिफ्टिंग सध्या चालू आसा. जितले तुम्ही पळोवू शकता हांव तुमकां ह्या लायव्ह दृश्य तुमकां जेन्ना आमी दाखयता तेन्ना तुम्ही पळोवू शकता जे हांगासर काही टेबलां वगैरे जी तुमकां दिसतात ती टेबलां त्यांचे शिफ्टिंग सध्या चालू आसा. सध्या मेरेन जे रेस्टॉरंट आसा तो काही भाग त्यांच्यांनी हांगासर पूर्णपणे सध्या साफ केल्लो आसा. त्याचप्रमाणे जितले गोंयचे जे पुलीस आसात म्हापसा पुलीस, अंजुना पुलीस व तसेच कोलवाय पुलीस, म्हापसा DYSP, नॉर्थ गोवा SP आमचे शोभित सक्सेना व IGP हे सगळे सध्या हांगासर हजर झाले असतात. पूर्णपणे बंदोबस्त जो हा तो बंदोबस्त हांगासर सध्या दवरलेलो आसा तेंच्यांनी. हे सगळे तुम्ही लायव्ह दृश्य पळोवू शकता गोंयकार पॉयंट न्यूज चॅनला वयल्यान.